बिन हफ्तन जी करे थियो आहे छाकाणि त का प्लानिंग कोन हुई ऐं हिक ॿिए खे एडजस्ट भी करणो आहे। उन ते वधीक फोकस आहे नई गवर्नमेंट जो। पोइ ज़ाहिर आहे उनजी रिज़ल्ट अहिड़ी अचणी आहे। छा चवंदो तव्हां? लाल साहब जो ॿुधो पे सॼो। लाल साहब के थोरो तजुर्बो हुजणु खपे। ज़ाहिर आहे पहिरीं दफ़ा आया आहिनि मेरे ते शायदि हुया। सो तजुर्बो हुजणु खपे त ही जेको IMF जो मुआहिदो हूंदो आहे इस पाकिस्तान जी स्टेट सां मुआहिदो हूंदो आहे। जेका गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान हूंदी आहे उन सां हूंदो आहे। जेका ईंदी आहे गवर्नमेंट उन सां 5 साल जो मुआहिदो कंदा आहिनि। साईं जन खे थोरो ख़बर हुजणु खपे। आईनी तरीक़े सां हिननि खे हटायो वियो आहे। हिननि जेका आईनी शिकनी कई तव्हां ॾिठो पिए नेशनल असेंबली में सुप्रीम कोर्ट में हिननि खे को स्पेस न मिलियो। उन खां पोइ गवर्नमेंट चई थी साईं जन जेकॾहिं ज़िक्र कयो IMF जो अॻिते हलंदासीं सभु IMF खां शुरूआति कंदासीं। त मां ॿुधायो स्टेट सां जॾहिं हिन जा मुआहिदा थियल हूंदा आहिनि त ही जेका ॿी गवर्नमेंट जेका बि ईंदी आहे उहा मजबूर हूंदी आहे उन्हनि जो सिस्टम हलाइण जे लाइ। सही। मां हिन जा ट्वीट्स ॾिसंदो आहियां, हिननि जा सोशल मीडिया ते ॾिसंदो आहियां त हिननि ॾिठो पिए जॾहिं अदम एतमाद अचणु शुरू थी वई त हिननि खे उन टाइम में पेट्रोल जा अघु वधाइणा जेके हुननि जी मुआहिदे में शामिल आहे IMF जे। पर हिन वक़्ती तौर मां फवाद चौधरी साहब जा ट्वीट पढ़ंदो आहियां त वक़्ती तौर हिननि जून ताईं उन्हनि खे रिलैक्स करे छॾिया या कुझु कयूं त जीअं न थिए। अल्लाह जी महिरबानी सां आइनी तौर ते जॾहिं हुकूमत चेंज थी ऐं अल्हम्दुलिल्लाह आइन जे हिसाब सां चेंज थी आहे। न हिन में को ॻाल्हि थी आहे न कुझु। हिन में सुप्रीम कोर्ट जेके बि रूल्स रेगुलेशन उन हिसाब सां थी आहे। पोइ जीअं आया असांजा शहबाज शरीफ साहब प्राइम मिनिस्टर आया त हुननि ॾिठो त भई पहिरीं सभ खां पहिरीं त इहा पेट्रोल ऐं डीज़ल जेका असां हिननि जो मुआहिदो जेको कयो आहे उहो वधाइण वारो आहे। पोइ हिननि वरी सोशल मीडिया ते जीअं कंदा आहिनि हिन जो सोशल मीडिया ते गंद करणु शुरू कयो त हाणे ॾिसजो ही अचण सां ई जेको आहे सो पेट्रोल महांगो कंदा, डीज़ल महांगो। हिननि खे ख़बर आहे सभु। नाल तरीन नालायक हुकूमत ही 4 साल में पंहिंजी मुआशी प्लान बिल्कुलु हिननि जे शौकत तरीन जेको हिन जो वज़ीर आहे उहो चई मुआशी प्लान न ॾेई सघिया। हिननि में तव्हां कहिड़ी तवक़ो रखंदव? ठीक, पर फैज़ डे साहब ये फर्स्ट थियण खां त वञे वठी पियो। हिन कैंपेन के जेका अवां ॼाणायो पिया हिन कैंपेन के जेकॾहिं हिकु पासे रखूं त हीअं थियण त वञे जी पियो। ज़ाहिर आहे जेके मुआहिदा थिया आहिनि अवाम सम्झे थो त ज़ाहिर आहे उन जा असर अचणा आहिनि ऐं उहे कुझु कंडीशंस कहिड़ा बेस्ड असर बीबी मुआहिदा हुजनि था। हिननि जेके जी बीबी ॾिसो अचण सां ई हिकिड़ो माण्हू पंहिंजो घर वठंदो आहे, घर ते ड्यूज़ ॾिसंदो आहे, घर ते बिजली जा बिल ॾिसंदो आहे। सही। ही अचण सां ई हिननि में कैपेसिटी कोन्हे। ही कंहिंजे कुलनि ते सिलेक्टेड थी आया। हिननि खे न टीम जी ख़बर आहे न कुझु का ॻाल्हि ख़बर आहे न आइन जी ख़बर आहे न हुन जी ख़बर आहे। अचण सां ई चई मुंहिंजो जेको आहे सो वसीम अकरम प्लस पंजाब में वेठो आहे, मुंहिंजो इंज़माम प्लस उमर असद नाले चई ठीक वज़ीर खज़ाना ते विहारींदुमि। तव्हां ॾिठो उन खे वज़ीर खज़ाना खे पाण हिन कढियो। ठीक उन खां पोइ ॿियो वज़ीर खज़ाना आयो इंपोर्टेड करे 3-4 वठी आया असांजा वज़ीर खज़ाना। तव्हां ॾिठो पेट्रोलियम जा केतिरा वज़ीर मटाया अथनि। हिननि खे न सियासत जी ख़बर आहे न हिननि खे हुकूमत हलाइण जी ख़बर आहे न हिननि खे हिकु सिस्टम जी ख़बर आहे। ठीक, पर हिननि खे फैज़ साहब हाणे अवां सिर्फ़ु ऐं हुकूमत सिर्फ़ु में कूड़ आयो ॻाल्हाइण ही अचे त थो। हाणे माज़ी थी वियो। जी जेका पोइ जी हुकूमत जूं कारकर्दगी रही या पॉलिसीज़ चयूं पर जी हाणे ही त ही अवां ही आहियो ही गवर्नमेंट तव्हां में ऐं ज़ाहिर आहे जी अवां जीअं ॿुधायो असां पिया बिल्कुलु त टीम आहियूं बि ऐं एक्सपीरियंस माण्हुनि जी आहे। असांखे ॾिसो मां बि अर्ज़ु कयो न त मां जी अर्ज़ु कयो त मुआहिदा त हिन जा स्टेट ऑफ पाकिस्तान जा थियल आहिनि, ठीक रियासत पाकिस्तान ठीक जा मुआहिदा थियल आहिनि न। उन्हनि जा नेठ त उन्हनि जा आफ्टर शॉक्स निकिरंदा न त कहिड़ा आहिनि। सही। हाणे हिननि जी जेका चोरी पकड़िजे थी चवंदा इहो बि ग़लति आहे। कल्ह मीटिंग थी आहे NSA जी हुनजो ऐलान आयो आहे ही बि ग़लति आहे। सो हिन जे लाइ हर शइ ग़लति आहे। इंशाल्लाह जंहिं घर में मैयत थींदी आहे उन जा कुझु जलसा वॾा थींदा आहिनि। सोशल मीडिया ते हिननि थोरो फोटोशॉप करे ॾेखारियो आहे। इंशाल्लाह ईद खां पोइ हिन जी आस्ते आस्ते जॾहिं पकड़ूं शुरू थींदियूं हिकु ईंदा हिन जो लेटर कल्ह मां ॾिठो पिए तव्हांजी KTN ते जेको शामून साहब पियो चयो त जोए बाइडन सां मूंखे फोन करायो जी मिंटू पिया कनि। भला जेकर एॾी अमेरिका सां हिननि खे नफ़रत आहे त उन्हनि सां सेनेटर सां हुन जेका आई आहे हिते माई हुन सां छो मिलियो इमरान ख़ान साहब? सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पाकिस्तान जे अवाम खे उहो बेवकूफ़ बणाइनि था। पाकिस्तान जो अवाम बाशऊर आहे, बाउसूल वारा आहिनि। हू ॾिसंदा आहिनि त केरु पाकिस्तान जो हामी आहे केरु पाकिस्तान जो मुखालिफ़ आहे केरु पाकिस्तान खे खाए पियो। इमरान ख़ान जी सॼी टीम पाण समेत नाआल तरीन टीम आहे। मां चवां